దయచేసి వినండి. ట్రైన్ నంబర్ 1278 లింగంపల్లి నుండి కాజీపేట రాయనపాడు మీదుగా కాకినాడ పోర్ట్ వెళ్ళవలసిన గౌతమి సూపర్ఫాస్ట్ ఎక్స్ప్రెస్ మరికొద్ది నిమిషంలో ప్లాట్ఫామ్ నెంబర్ 5 మీద వచ్చును. यात्रीगण कृपया ध्यानी गाड़ी संख्या 1278 लिंगमपल्ली से आने वाली काजीपेटा रायनपाडु मार्ग से काकीनाडा पोर्ट को जाने वाली गौतमी सुपरफास्ट एक्सप्रेस थोड़ी ही देर में प्लेटफॉर्म क्रमांक 5 पर आएगी. योर काइंड अटेंशन ऑफ पैसेंजर्स. ट्रेन नंबर 12738 Gowtami Superfast Express coming from Lingampalli to Kakinada Port via Kajipeta, Rayanapadu will shortly arrive on platform number 5.